السلام علیکم ناظرین، میں ہوں شیخ شہزادہ اور آپ دیکھ رہے ہیں شیخ شہزادہ یوٹیوب چینل۔ آج ہم ایک مرتبہ پھر علامہ فاروق خان رضوی دامت برکاتہم القدسیہ فرام انڈیا آپ کے ایک ویڈیو بیان پر، اس کا ٹائٹل ہے مزار یا مندر یا مزار اور مندر، ابھی ذہن سے نکل گیا ہے لیکن موضوع یہی ہے۔ کچھ لوگ ہمیں کہتے ہیں، کچھ لوگ کا ایک تقیہ کلام ہے کہ کھڑے کو پوجو یا پڑے کو، یعنی کہ وہ اولیاء اللہ کے مزارات کو مندر سے ملاتے ہیں اور ہم پر شرک کا فتویٰ لگانے کی کوشش کرتے ہیں۔ وہ یہ بھول جاتے ہیں کہ نبی پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی حدیث مبارکہ ہے، مجھے میرے بعد تم پر شرک کا خوف نہیں، اور اس حدیث کے ہوتے ہوئے وہ ہم پر شرک کا فتویٰ لگاتے ہیں۔ وہ یہ بھی جانتے ہیں کہ حدیث کا اور قرآن کا انکار کرنے والا کافر ہے، لیکن پھر بھی دھڑلے سے ہم پر الزام لگاتے ہیں۔ الحمدللہ ہم مسلمان ہیں اور ہمیں اس بات پر فخر ہے کہ ہم سیدی اعلیٰ حضرت کے ماننے والے ہیں، اور ہمارے جو عقائد ہیں وہ 1400 سال سے چلے آ رہے ہیں۔ اس ٹائم دنیا اسلام میں جتنے بھی فرقے موجود ہیں، کسی کی عمر 100 سال، کسی کی عمر 150 سال، کسی کی عمر 50 سال، اور یہ جو قطورہ فرقہ جو آج کل سوشل میڈیا پر فتنہ کھڑا کر رہا ہے اور پوری دنیا کے مسلمانوں کو مشرک کافر کہہ رہا ہے، اس کی عمر تو ابھی ہے ہی 13-14 سال۔ الحمدللہ اہل سنت بریلوی وہ عقائد ہیں جو کہ 1400 سال سے صحابہ کرام سے چلے آ رہے ہیں۔ آئیے مل کر سنتے ہیں علامہ فاروق خان رضوی دامت برکاتہم القدسیہ اپنے عقائد کا، ہمارے عقائد کا، بریلوی عقائد کا کیسے دفاع کر رہے ہیں اور آج ہمیں کیا سمجھا رہے ہیں۔ اگر ویڈیو اچھی لگے تو اس کو لائک کریں، اپنے دوستوں کے ساتھ شیئر کریں، میرے چینل کو سبسکرائب کریں اور ساتھ بیل آئیکن کو پریس کر دیں تاکہ میں کوئی بھی ویڈیو اپلوڈ کروں تو اس کا نوٹیفیکیشن آپ تک پہنچ جائے۔ آئیے مل کر سنتے ہیں علامہ فاروق خان رضوی جی۔ تو آئیے ان کو بھی سن لیجیے، ڈاکٹر ذاکر نائک کو سنیے پہلے۔ بھائی صاحب نے پوچھا کہ بت پرستی غلط ہے، ان کے مذہب میں بھی غلط ہے، ہمارے مذہب میں بھی غلط ہے، آپ بت کو الٹا پوجو یا سیدھا پوجو، تو مذہب کو پوجنا صحیح ہے کیا نہیں؟ وہ آپ کا سوال تھا۔ بھائی صاحب نے اچھا سوال کیا۔ بھائی صاحب نے پوچھا ہے کہ بت پرستی غلط ہے تو مزار کو الٹا پوجو کہ کھڑا پوجو، بت پرستی غلط ہے۔ جاہل سے کوئی پوچھے کہ مزار کو پوجتا کون ہے؟ ہاں صحیح بات ہے، یہ مزار کو پوجنا کہہ رہا ہے۔ سنیے پھر سے۔ بت پرستی غلط ہے، ان کے مذہب میں بھی غلط ہے، ہمارے مذہب میں بھی غلط ہے، آپ بت کو الٹا پوجو یا سیدھا پوجو، تو مذہب کو پوجنا صحیح ہے کیا نہیں؟ وہ آپ کا سوال تھا۔ مزار پہ جانا صحیح ہے کیا غلط ہے؟ بھائی صاحب نے بہت اچھا سوال پوچھا، اسی لیے میں کہتا ہوں کہ اسلام کو جاننے کے لیے مسلمان کو مت دیکھو، قرآن اور حدیث کو دیکھو۔ قرآن میں کہیں بھی نہیں لکھا ہوا ہے کہ مزار بناؤ، یہاں تک کہ اللہ کے رسول محمد صلی اللہ علیہ وسلم نے کہا کہ کوئی بھی قبر پکی نہیں ہونا چاہیے، اگر پکی ہے تو اس کو زمین سے نشر کرنا چاہیے۔ مزار کو پوجنا غلط ہے، حرام ہے۔ میں جانتا ہوں کہ کئی مسلمان انجانے میں علم کی کمزوری کی وجہ سے وہ مزار پہ جاتے ہیں، اور میرا یہ کہنا ہے کہ بہت سا کلچر جو ہے، یہ کلچر ہمارے زندگی میں آ جاتا ہے، اور ہمارے باپ دادا پہلے کہیں نہ کہیں ہندو تو ہوں گے، تو ہمارے باپ دادا جاتے تھے مندر، تو ابھی جا رہے ہیں مزار میں، آہستہ آہستہ تبدیلی آ رہی۔ تو میری درخواست ہے کہ اگر آپ اسلام ان بھائیوں سے جو مزار جاتے ہیں، مسلمان بھائیوں، مزار پہ جانا بالکل غلط ہے۔ محمد صلی اللہ علیہ وسلم نے کہا کہ آپ قبر پہ جاؤ، اگر آپ قبر پہ جائیں گے تو آپ کو یہ احساس ہوگا کہ آپ کبھی نہ کبھی مرنے والے ہیں، تو اللہ پہ اور یقین کریں گے، آخرت پہ یقین ہوگا۔ اول تو یہ چوچو کا مربع اس کو خود ہی نہیں معلوم ہے بول کیا رہا ہوں۔ یہ ڈاکٹر پگلا ہے، صحیح بات ہے، صحیح بات ہے۔ اس کو ہم بولتے ہیں ڈاکٹر پگلا۔
मेडिकल काम में फेल हो गया तो तकरीर की लाइन में आ गया। पहले कहता है मज़ार पे जाना गलत है, फिर बाद में बोलता अल्लाह के रसूल ने कहा मज़ार पे कब्र पे जाओ ताकि तुमको मरने का एहसास हो। अरे जाहिल, जब कब्र पे जाना एहसास करने के लिए तो पहले तूने क्यों कहा कि कब्र पे जाना हराम है? सही बात है। यानी अजीब पागल आदमी है। फिर कहता है मज़ार को पूछना गलत है, तो जाहिल से कोई पूछे कि मज़ार को कौन पूछता है? आप अजमेर की दरगाह पे जाते ख्वाजा गरीब नवाज की मज़ार पे, तो क्या पूछते हैं कि उस मज़ार की इज्जत और ताज़ीम करते हैं? बिल्कुल इज्जत और ताज़ीम, इज्जत और ताज़ीम करते हैं। ताज़ीम में कभी कभी कोई चूम लेता है, उलमा का इख्तिलाफ है, बाज़ उलमा कहते हैं चूमना जायज़ है, बाज़ कहते हैं चूमने से भी बचा जाए। सही बात है। हराम किसी ने नहीं कहा, अदब के खिलाफ जरूर कहा गया है। बाज़ उलमा कहते हैं अदब यह है कि मज़ार से 4 हाथ दूरी पर खड़ा रहो। सही है। बाज़ कहते हैं मोहब्बत में अगर चूमना चाहो तो इस कैफियत में कि सज्जे जैसी कैफियत ना हो, चादर उठा के चूम सकते हो। क्या बात। तो चूमना और पूजना में फ़र्क है, लेकिन ये मज़ार पे जो चूमा जाता है उसको पूजना बोल रहा है जाहिल। सही है। तो याद रखिए मज़ार को कोई पूछता नहीं। आज तक मुझे कोई मुसलमान ऐसा नहीं दिखा कि जो गरीब नवाज की मज़ार पे जाए और घंटी बजा के कह रहा ओम नमो नमो मोइनुद्दीन चिश्ती, आरती उतार रहा हो, सजदे कर रहा हो, खुदा कह रहा हो, ईश्वर कह रहा हो। मैंने तो नहीं देखा ऐसा। सही बात, किसी ने नहीं देखा। फिर कहता है कि बहुत सा कल्चर आपस में मिक्सअप हो जाता है। हमारे बाप दादा पहले कहीं ना कहीं हिंदू रहे होंगे, पहले वो जाते थे मंदिर, अब जा रहे हैं मज़ार। धीरे धीरे तब्दीली आ रही है। इस खबीस से कोई पूछे कि मंदिर और मज़ार में तुझे फ़र्क नज़र नहीं आता? हाँ? क्या तुझे बीवी और बहन एक जैसी दिखती है? क्या बहन और बीवी में तुझे फ़र्क नज़र नहीं आता? माँ और बेटी में तुझे फ़र्क नज़र नहीं आता? क्या औरत बोल के सबके साथ चला जाता है तू? इशारा कर रहा हूं, समझ लो। तुझे शर्म नहीं आती? अबे जो मंदिर है वहां अल्लाह की लानतें उतरती है, और जहां अल्लाह का वली होता है वहां रहमतें उतरती है। बेशक, बेशक। और कहता है कि हमारे बाप दादा कहीं ना कहीं हिंदू थे, वो पहले जाते थे मज़ार, अब जा रहे, पहले जाते थे मंदिर, अब जा रहे मज़ार। आहिस्ता आहिस्ता तब्दीली आ रही है। तो मज़ार पर जाना गलत है, मज़ार पे जाना जायज़ नहीं, दुरुस्त नहीं, हराम है। अगर मज़ार पे जाना हराम है तो माज़अल्लाह ये फतवा तो बहुत दूर तक गया, रसूलुल्लाह तक पहुंचा। इसलिए कि सही मुस्लिम की हदीस है कि आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब मेराज पे तशरीफ़ ले जा रहे हैं तो जिब्रील अलैहिस्सलाम ने एक मकाम पे रुकवाया, कहा किफ़िया मोहम्मद, मोहम्मद ठहरिए। आका ने कहा कि जिब्रील क्यों रुकवा रहे हो? या रसूलल्लाह ये मूसा अलैहिस्सलाम की कब्र है, ज़ियारत करते हुए चलिए। सफ़र मेराज पर आका जा रहे हैं, अल्लाह से मुलाकात के लिए जा रहे हैं, लेकिन हज़रत मूसा की मज़ार की ज़ियारत कर रहे हैं। और सही मुस्लिम की हदीस के अल्फाज है कि आका फरमाते मररतो अला कब्र मूसा व हुवा कायमुन युसल्ली, मैंने मूसा की कब्र को देखा तो मूसा खड़े होकर नमाज पढ़ रहे थे। सुभान अल्लाह, क्या बात। गोया हुजूर ने यह भी बता दिया कि जो अल्लाह का मकबूल होता है, जो साहिब मज़ार होता है, वो अपनी कब्र में ज़िंदा होता है, मुर्दा नहीं होता। बेशक, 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 बेशक। लेकिन इस जाहिल को मज़ार और उसमें कोई फ़र्क नज़र नहीं आ रहा। और उससे बड़ा एक और जाहिल है हिंदुस्तान में, ये मौलवी जर्जीस, इसको सुन लिया। फर्क इतना है, दलील क्या है? तुम खड़ी मूर्ति की पूजा कर रहे हो, वो बड़ी मूर्ति, एक बड़ी मूर्ति की, एक खड़ी मूर्ति की। ये शंकर भगवान की मूर्ति है, ये बड़े पीर साहब का या निजामुद्दीन औलिया का मज़ार है, ये अहमद रजा खां का मज़ार है। ये खड़ी मूर्ति है, ये पड़ी है। जो काम इस पे हो रहा है वही काम तो इस पे भी हो रहा है, वरना मुझे बता दो। हिले ज़माना क्या कह रहा है कि पूरी वीडियो सुन लिया। पहले इशारे से कहा ये खड़ी मूर्ति है और ये
खड़ी मूर्ति शंकर भगवान की है, बड़ी मूर्ति निजामुद्दीन औलिया का मज़ार है। ये चाहिल से पूछो, ये अल्लाह के वली की कब्र मूर्ति है? हाँ, अस्तगफिरुल्लाह। तेरे बाप की कब्र मूर्ति है? सही है। तेरी माँ की कब्र मूर्ति है? जिन बाप दादा, जिन मुल्ला मौलवियों को तू मानता है वो मरते हैं तो कब्र बनाते हैं, तुम लोग के मूर्ति बनाते हो उनकी। हाँ, सही है। इन हराम खोरों को कब्र और मूर्ति में फर्क ही नहीं मालूम। ये बुजुर्गान दीन की मूर्ति को, शंकर की कब्र को माज़अल्लाह मूर्ति कहे, शंकर की मूर्ति से उसको तशबीह दे, और जाकिर नाइक जैसे वो नहीं यार, तारिक जमील जैसे चाहिल आके कहते एक दूसरे के लिए गुंजाइश रखो, एक दूसरे को बुरा मत कहो। इख्तलाफ तो शुरू से रहा, ये छोटा मोटा इख्तलाफ है। ये निजामुद्दीन औलिया की मूर्ति है बोलता, ये अहमद रजा खान की है, बड़े पीर साहब की मूर्ति है। तो जर्जिस का बाप मराऊंगा तो इसने मस्जिद में ऐलान करवाया होगा, हजरात मौलाना जर्जिस के अब्बा मर गए हैं, आज असर के बाद फुला मुर्तिस्तान में जर्जिस के अब्बा की मूर्ति बनाई जाएगी। क्या पकते हैं ये लोग। याद रखिए, जहां ये होता है वहां लानत उतरती है, सही बात है। समझ रहे हैं ना? और जहां ये होते हैं वहां रहमत उतरती है, और ऐसी रहमत उतरती है कि आका अपनी कब्र के बारे में कहते हैं, मन ज़ारा कब्री वजबत लहू शफाती, जिसने मेरी कब्र की जियारत की उस पर मेरी शफात वाजिब हो गई। क्या बात। अगर कब्र मूर्ति होती तो माज़अल्लाह सबसे पहली मूर्ति तो रसूलुल्लाह की कब्र को कहना चाहिए। असल में ये बोली किसकी है? ये एक तरफ तो कहते हैं कि हम किसी की तकलीद नहीं करते, लेकिन ये इनके बाप अब्दुल वहाब नजदी की बोली है। सही बात। ये मोहम्मद इब्न अब्दुल वहाब नजदी जो गुजरा, उसने किताब लिखी थी किताबुत तौहीद, और वहीं से वहाबी फ़िरके की बुनियाद डली, वहीं से फ़िरका वहाबिया उसके नाम से वहाबी फ़िरका कहलाया। मोहम्मद इब्न अब्दुल वहाब नजदी की निस्बत से लोगों ने उसके मानने वालों को वहाबी का, ये उसी के चमचे, उसी के चिलगोज़े हैं। उसने अपनी किताब तौहीद में लिखा कि रसूल की मज़ार को देखना ऐसा है जैसे बुत को देखना। अस्तगफिरुल्लाह। ये तब से ये हराम को और हर मज़ार को मूर्ति बोलते आते हैं। सही बात है। अच्छा, ये मूर्ति है तो दलील क्या है? दलील हदीस नहीं है इसके पास, दलील में कुरान की एक आयत नहीं है, ये अपनी सड़ी हुई अकल दौड़ा रहा है। और सड़ी हुई अकल दौड़ा के कहता है कि ये मूर्ति इसलिए कि जो काम यहां हो रहा है वही काम यहां हो रहा है। अगर हिंदू मूर्ति पर चुंदरी चढ़ाए तो काफिर, तुम कब्र पे चादर चढ़ाओ तो कैसे मुसलमान? इस हरामखोर से पूछे कि कब्र पे चादर चढ़ाना कैसे शिरक है? अगर शिरक है तो क्या तू अल्लाह की कोई कब्र है जहां चादर चढ़ाता है? अल्लाह मरने से पाक, उसकी कब्र नहीं। याद रखिए, चादर कब्र पर ही चढ़ाई जा सकती है, खुदा पर नहीं। ये तो तौहीद का फर्क है। हिंदू चुंदरी चढ़ाए तो काफिर, तुम मज़ार पे चादर चढ़ाओ तो पक्के मुसलमान। वो मूर्ति को गुस्ल देकर उसका पानी पिए तो कहे कि ये तो बड़ा पवित्र है, तुम कब्र को गुस्ल दे के पानी पियो और कहो ये जमजम से ज़्यादा बेहतर है। वो इसके सामने खाना रखे तो कहे प्रसाद है, तो मूर्ति के सामने खाना रखो तो कहो तबर्रुक है। जो काम यहाँ हो रहा है वही काम यहाँ हो रहा है। और फिर कहता है मैं फतवा देने का आदी नहीं हूँ, मगर आज जोश में हूँ। होश खो दिया उसने जोश में। मैं फतवा देने का आदी नहीं, लेकिन आज जोश में हूँ तो ये फतवा दिए जा रहा हूँ। हम भी तो ये कहते कि तुम फतवा होश में देते कब हो? जोशी में देते हो। फतवे होश में दिए जाते हैं, जोश में नहीं। सही बात।
اور یہ جوش میں فتویٰ دے کے جا رہا ہے کہ اگر تم چندری چڑھانے کے چادر چڑھانے کے بعد، قبروں پہ پھول ڈالنے کے بعد، قبروں پہ کھانا رکھنے کے بعد، قبروں کو غسل دینے کے بعد اگر تم جنتی ہو، مسلمان ہو، تو ہندوستان کا 60 کروڑ ہندو بھی ایک ایک کر کے جنت میں چلا جائے گا۔ 60 کروڑ ہندو جنت میں جائیں گا، اس کے باپ کی جنت ہے، یہ لے جائے گا ایک ایک کو۔ جی آواز سے تھوڑا پریشان ہوں، ورنہ یہ موضوع پہ تو بہت کچھ بولنا چاہ رہا ہوں لیکن گلا اجازت ہی نہیں دے رہا۔ آپ لوگ سن رہے میری اس مکروہ آواز کو، میں آپ کا ممنون ہوں، حالانکہ آواز بڑی مکروہ ہو گئی ہے۔ چلیے سن رہے آپ کا شکر گزار ہوں، اللہ آپ کے ذوق سماعت کو سلامت رکھے اور مجھے قوت گویائی عطا فرمائے۔ تو 60 کروڑ ہندو جنت میں چلا جائے گا۔ بتائیے جو کھلے مشرک ہے وہ جنت میں جائیں گے، کیوں جنت میں جائیں گے؟ چونکہ سنی قبر پر جاتا ہے۔ واہ واہ، کیا دلیل ہے، کیا فتویٰ ہے۔ مولوی صاحب اگر ان چیزوں تو شرک ثابت ہوتا، حدیث آپ کے پاس نہیں ہے، ایک حدیث تیری اوقات نہیں کہ سنا دے کہ چادر چڑھانا شرک ہے، اگر ماں کا دودھ پیا ہے قرآن کی ایک آیت بتا دے کہ قبر کو غسل دینا شرک ہے، اگر تو واقعی حلالی ہے تو ایک حدیث سنا دے کہ قبر کا کھانا تبرک نہیں ہے بلکہ پرساد ہے۔ تیرے پاس قرآن و حدیث نہیں، عقل کا گھوڑا تو نے دوڑایا، تو اس بنیاد پہ تو یہ بھی کہا جا سکتا ہے کہ ہندو میں اور تجھ میں کیا فرق ہے۔ کہنے کو یہ بھی کہا جا سکتا ہے، یہ الزامی جواب ہے، اور الزامی جواب دیتے ہو میں کہہ رہا ہوں کہ یہ بھی تو کہا جا سکتا ہے کہ ہندو تیرتھ پر جاتا ہے، تو حج پر جاتا ہے، فرق کیا ہے؟ ہندو گنگا کے پانی کو پوتر کہتا ہے، تو زمزم کو پوتر کہتا ہے، فرق کیا ہے؟ ہندو مورتی کا طواف کرتا ہے، تو کعبے کے پتھروں کا طواف کرتا ہے، فرق کیا ہے؟ ہندو قبر کو بوسہ دیتا ہے، چومتا ہے محبت میں، تو حجر اسود کو چومتا ہے، فرق کیا ہے؟ تو حج کرنے جاتا ہے تو سر مڈاتا ہے، حلق کرواتا ہے، ہندو بھی تروپتی بالاجی مندر جاتا ہے تو سر مڈواتا ہے، فرق کیا ہے؟ ہندو اپاس رکھتا ہے تو روزہ رکھتا ہے، فرق کیا ہے؟ ہندو بلی دیتا ہے تو قربانی کرتا ہے، فرق کیا ہے؟ یہ ایسے کاموں کے ملتے جلتا ہونے سے فتوے لگاؤں گے شرک کے؟ ارے جاہل زمانہ بہت بڑا فرق ہے۔ ہندو جن مورتیوں کے ساتھ یہ سلوک کرتا ہے وہ نہ معبود ہے نہ خدا کے پسندیدہ ہے، اور سنی جن ولیوں کے ساتھ یہ سلوک کرتا ہے وہ اللہ کے محبوب اور مقبول ہے، اور دونوں میں فرق یہ ہے سب سے بنیادی کہ ہندو اپنی مورتی کے ساتھ یہ کرتا ہے تو وہ معبود سمجھتا ہے، سنی کسی ولی کو اپنا معبود اور خدا نہیں سمجھتا، وہ اللہ کا پسندیدہ سمجھتا ہے، محبوب سمجھتا ہے۔ اور اگر اتنی بھی بات جس کو سمجھ میں نہ آئے تو پھر اسی کے لب و لہجے میں کہتا ہوں، اس کے چاہنے والوں کو برا نہیں ماننا چاہیے پھر، کیونکہ جرجی صاحب نے کہا کہ آج میں جوش میں ہوں، تو کبھی کبھی جوش میں آ جاتے اور ان کو فرق نظر نہیں آتا۔ پھر دو الگ الگ چیزیں، ایک شرک ہے اور ایک جائز ہے، جائز اور شرک میں فرق نہیں کر پاتے جرجی صاحب جوش میں۔ تو کل ایسا نہ ہو کہ بہن بھی گھر میں بیٹھی ہے، بیوی بھی بیٹھی ہے، جوش میں اور بیوی کو بہن سے کہا فرق کیا ہے؟ بیوی اور بہن سے مخاطب ہو کے کہا تم دونوں میں فرق کیا ہے؟ عورت تو بھی ہے، عورت تو بھی ہے، بال تیرے بھی لمبے ہیں، بال تیرے بھی لمبے ہیں، تو بھی شلوار فراق پہنتی ہے، تو بھی شلوار فراق پہنتی ہے، بچہ تیرے سے بھی پیدا ہو سکتا ہے، بچہ تیرے سے بھی پیدا ہو سکتا ہے، تو ایک بچہ تجھ سے لوں گا، ایک بچہ تجھ سے لوں گا، آخر فرق کیا ہے؟ تو عقل مند آدمی بولے گا ارے جاہل، بیوی سے بچہ حاصل کریں گا تو نیکوکار کہلائیں گا، اور بہن کے ساتھ بدکاری کریں گا تو حرام کار ہو جائے گا۔ دیکھنے میں اگرچہ دونوں عورتیں ہیں مگر فرق ہے، ایک حلال ہے ایک حرام ہے۔
उसी तरह मूर्ति के साथ मोहब्बत का सलूक करना शिर्क है और वलियों के साथ मोहब्बत का सलूक करना अल्लाह की रज़ा का सबब है। ये फ़र्क है। मगर जिनकी आँखों में नज्द का चश्मा चढ़ा हुआ हो आँखों के सामने, उन हरामखोरों को शिर्क और कुफ्र के अलावा क्या नज़र आएगा। और उस पर झूठ भी बोलते हैं ये लोग, ऐसे ऐसे झूठ बोलते कि पूछिए मत। ये एक झूठे मक्कार को सुनते चलिए आप। इसका नाम है शेख मक्की और मैं इसको कहता हूँ शेख मक्खी, क्योंकि इसकी हरकत हरामखोर की मक्खी जैसी है। जरा सुनिए। कहते जी कि बरेलवियों का कौन कौन सा अकीदा शिर्क वाला है। पहले देखिए झूठ कहाँ बोल रहा है, कहाँ बैठा है मालूम है आपको? बोलिए। हरम में बैठा है, काबे में मगरिब बाद दर्स देता है ये, और हरम में बैठकर झूठ बोलता है। शर्म नबी खौफ खुदा ये भी नहीं वो भी नहीं। देवबंदी है, शेख मक्की नाम है, शेख मक्खी कहता हूं मैं इसको। बताइए, हरम में काबे के सामने बैठकर झूठ बोलना इबलीसी का काम हो सकता है। बल्कि मैं तो कहता हूं इबलीस भी शर्मा जाए, दांतों में उंगली दबा के कहे मेरी औलादो तुमने मुझसे ज्यादा तरक्की कर ली है। इतना खुला झूठ तो मैंने भी बोलने की हिम्मत नहीं की, और वो भी हरम में। देखो हरम में क्या बोलता है। कहते जी कि बरेलवियों का कौन कौन सा अकीदा शिर्क वाला है। पहले मुझे ये बताओ उनका कौन कौन सा अकीदा तौहीद वाला है। ओ तुम बता दो शिर्क वाला, मैं बता देता हूँ। अगर कब्रों पे सजदा करना ये तौहीद वाला अकीदा है, कब्रों पे दबाव करना ये तौहीद वाला अकीदा है। हर साल बुजुर्गों का उर्स मनाना, उर्स जानते हो क्या होता है? उर्स होता है शादी, यानी अल्लाह से हर साल शादी कराते हैं। उर्स जानते हो क्या होता है? उर्स होता है शादी, यानी अल्लाह से हर साल शादी कराते हैं। उर्स जानते हो क्या होता है? जिस वली का उर्स मनाते हैं ना, ये उसकी अल्लाह से शादी कराते हैं। लगता है इसकी माँ के पास इबलीस गया था तब ये पैदा हुआ। ये अपने बाप की ओरिजिनल, मुझे परवाह नहीं है। ये वीडियो नेट पे जाती है, वहाँ भी सीने पीटते हैं, चीखते हैं, सांप लौटते, कहते गाली बकता है, गाली बकता है। अबे तुमसे ज़्यादा मुझसे ज़्यादा पढ़े लिखे नहीं हो, LLB करके बैठा हूँ, लेकिन ऐसे हरामखोरों के लिए ऐसे ही ज़बान इस्तेमाल करनी पड़ती। मुझसे ज़्यादा लिटरेट नहीं हो तुम। मेरी फैमिली से ज़्यादा पढ़ी लिखी फैमिली नहीं है। मेरे घर में डॉक्टर्स भी है, इंजीनियर्स भी है, वकील भी है, पूरी फैमिली पढ़ी लिखी है। मैं खुद लॉयर हूँ, लेकिन ये हरामखोरों की ऐसी ज़बान सुनने के बाद मुझे मजबूरन बोलना पड़ता है ऐसा। और तुम्हारी बेगैरती, तुम ये नहीं देखते कि तुम्हारा मुल्ला हराम में बैठ के झूठ बोलता है, तोहमत लगाता है, तुम्हें वो नज़र नहीं आता। लेकिन जब मैं सख्त जुमले बोलता हूँ वो नज़र आता है तुमको। सही बात। गाली बकता है तो गाली नहीं तो क्या ये इज्जत के लायक है? ये हरामखोर जो काबे में बैठ के सुन्नियों पे तोहमतें लगाए, झूठी बकवासात करे, ये इज्जत के लायक है? शुक्र मनाओ कि ये दूर है तो गाली बक रहा हूं, सामने हो तो चूते मारो इस बुड्ढे को। तो इसको तो नंगा करके मारना चाहिए हरामखोर को कि तुझे शर्म नहीं आती? हरम में काबे में बैठ के तू झूठ बोलता है। किस वली की उर्स में तुम ये अकीदा रखते हो कि इस बुजुर्ग का हम अल्लाह से निकाह करवा रहे, शादी करवा रहे? बोलो यार। कोई नहीं। गरीब नवाज का उर्स होता है तो ये अकीदा रखते हो कि गरीब नवाज की अल्लाह से शादी हो रही है आज? माज़अल्लाह। इन हरामखोरों को उर्स का मतलब तक नहीं मालूम। उर्स अरबी ज़बान का लफ्ज़ है, ठीक है, फारसी में भी इस्तेमाल होता है। उर्स अरबी में कहते हैं और उसी को फारसी में कहते हैं शादी। मगर शादी का मतलब ये नहीं होता निकाह। निकाह और शादी में फ़र्क है। शादी के मायने होते हैं खुशी का दिन, उसी से लफ्ज़ बना शादमानी, मसरत का दिन, खुशी का दिन।
ہم کہتے ہیں فلاں بزرگ کا عرس ہے، یعنی فلاں بزرگ کے آج شادی کا دن ہے، خوشی کا دن ہے، مسرت کا دن ہے، شادمانی کا دن ہے۔ اب آپ کہیں